अगर आप भी अपनी डल स्किन से परेशान हो चुकल बानी त आज हम आपको बताइब जा इस डल स्किन से छुटकारा पावे के 5 असरदार तरीका। पॉइंट 4 है सबसे आसान तरीका, यही से उ जरूर सुनी। 1. हाइड्रेटिंग क्लेंजर के इस्तेमाल करी। हाइड्रेटिंग क्लेंजर्स ना खाली राउर स्किन के अच्छे से साफ करत बा बल्कि राउर स्किन के मॉइस्चर भी बनवले राखेला। एकरा के इस्तेमाल करके राउर स्किन ग्लोइंग और हेल्दी देखाए दी। अपना ड्राई और डल स्किन में बदलाव देखे खातिर दिन में 2 बार हाइड्रेटिंग क्लेंजर से अपना मुंह जरूर धोई। 2. सेरामाइड्स और हाइल्यूरोनिक एसिड वाला मॉइस्चराइजर लगाई। सेरामाइड राउर स्किन के आउटर लेयर के मजबूत करत बा और हाइल्यूरोनिक एसिड राउर स्किन के हाइड्रेटेड राखेला। ये दोनों स्किन के अंदर तक मॉइस्चराइज करके ओकरा के ग्लोइंग और हाइड्रेटेड बनावेला। ये राउर स्किन के ड्राइनेस भी दूर करेला। यही से चेहरा धोए के तुरंते बाद हल्का हाथ से मॉइस्चराइजर जरूर लगाई। 3. पेट्रोलियम जेली के उपयोग करी। पेट्रोलियम जेली एक थिक और गाढ़ा सब्सटेंस होला जे स्किन के मॉइस्चर के लॉक करके ओकरा के ड्राई होखे से बचावेला। ये रूखी और फटी स्किन के ठीक करे में भी मदद करेला। रात में सोवे से पहले एकरा के फटी स्किन जैसे लिप्स, कोहनी या एडी पर जरूर लगाई। ऐसन करके राउर फटी स्किन के रिपेयर होखे के समय मिली। 4. कोकोनट ऑयल नारियल के तेल लगाई। कोकोनट ऑयल एक नेचुरल मॉइस्चराइजर बा जे स्किन के ग्लो मेंटेन करेला। एकर एंटीबैक्टीरियल और एंटीफंगल प्रॉपर्टीज स्किन के इन्फेक्शन से बचावे में भी मदद करेला। सर्दी में रूखी और डल स्किन के ठीक करे खातिर नहाए के बाद नारियल तेल के इस्तेमाल करी। एकरा से स्किन सॉफ्ट और ग्लोइंग रही। 5. सनस्क्रीन लगावे के ना भूली। धूप के किरण यूवी रेस स्किन के नुकसान पहुंचा के ओकरा के ड्राई और डल बना देला। सनस्क्रीन स्किन के एक किरण से बचा के ओकर मॉइस्चर बनवले राखेला। ई स्किन के सनबर्न से बचावेला और डार्क स्पॉट्स भी कम करेला। यही से हर दिन बाहर जाए से 15 मिनट पहले SPF 50 सनस्क्रीन जरूर लगाएं। यह तरीका सबके इस्तेमाल कैला से राउर स्किन के खोयल ग्लो वापस आ सकत बा। अगर वीडियो पसंद आयल तो एकरा के अपने दोस्तन के साथ जरूर शेयर करें।